माँ, तू भाई धोरै जाके बैठ जा, तन्नै मेरी याद कोनी आवै जमा भी? बेटा, आवै सै। फिर के करूँ, लाग्या करण माँ, आ जा जो रुक जा, आ जा जो रुक जा। हाँ, वो भी तो बेटा, बेटा, न्यू फर्क ना सोच्या कर। मैं फोन करे जाऊँ, हाँ, आ जाएंगी बेटा, तड़कै आ जाएंगी, के बात हुई, परसों आ जाएंगी, भाई का नाम ले, तेरा खुद का मन ना। बेटा, रोज तो जाया कोन्या जा किमे, मैंने सोची जाए दो दिन और रुक जा। आ जा माँ। प्रिया कित गई रे, दिखे कोनी। प्रिया तन्नै बेरा कॉलेज में जा रही है, न्यू बता। बाज क्या कर? चाय पियोगी, नींबू पानी पियोगी? नींबू पानी चाय तो प्या दिए, तू गैल गैल आण लाग रहा, मैं या ही देखूं। ले दे दे, खोवा टूटण नै हो गया। दो सूट सै माँ इसमें, इसमें घेवर सै 2 किलो तो। घेवर तो फिर कोई नहीं, तन्नै खाणा है, मैं तो खाऊं, तन्नै बेरा, क्या खाओगी प्रिया? एक बात तो है, जाया पाछै ना फराम हो जाए उड़ै छोरे धोरै, हैं? कै दिन हो लिए तन्नै जाई नै, घर की याद कोनी आवै, अर मेरा टाइम पास करणा मुश्किल हो जाए सै, रोटी भी टाइम पर ना मिलै। अच्छा, या बात मन्नै कह, कोठी सा हो रहा खा खा के नै, एकले रोट पो पो के नै, दिए होंगे बहू नै छोटणी नै चूरमा चूर चूर के। हाँ। बेरा कोनी मन्नै तेरा, चूरमा बिना तो तू रहवै कोनी। तो दे दिए टाइम पर, लेकिन जी तो कोनी लागै, के करूं मैं, घर नै आया पाछै इसा लागै तो खाण नै आवै सब किमे। रहण दे, क्यों स्वाद लेवै मेरे, बात करिए एक दिन भी। बात ना करी तो इसका मतलब बातें नहीं करता किसे। फोन मिला के देख्या? अरे फोन मेरे पे फोन सै। सके तो कोनी। बालक राखैं वो फोन, मेरे तो कोनी दे राख्या। बालकां तै दे दिया। और के करूं मैं? 36 किस्मां के फोन आ जाए, आजा ताश खेल लेंगे, ताश खेल लेंगे। ठीक करया, टेंशन फ्री। अच्छा, न्यू बता, भाई नै बढ़िया सेवा करी बहू नै? खूब बढ़िया। अच्छा। खूब बढ़िया, तड़कै ही अपणा चले जा ड्यूटी पे। और बढ़िया रोटी राटी बणा के दे जांदी, पाणी घाल देंदी, वो गीजर का बटन दबा के ले माँ नहा ले। ओहो। और अच्छे कपड़े धो के प्रेस करके न्यू दे देंदी, ले पहर ले। ये बात है, तेरी इतनी सेवा करै, मेरे तै कदे न्यू कोनी कहा, बाबू तू आ जा म्हारै धोरै चार दिन, के बात सै? ओ, काका कोनी पीवै, क्वार्टर में रहवै है। तेरा होक्का ही। थोड़ा होक्का चाहिए तन्नै। टाल कर दियो, कई बीड़ियां तै काम चला लियो। बीड़ियां तै चले जा, फिर तन्नै के बाहर काढ देंगे। सही कहे, 15-20 दिन में तैयार होया ही, देखिए। नया सूट सिमा के दिया है। ओ, क्या बात है। आण दे उसनै। कहूंगा, क्यों भाई, मेरा दुश्मन क्यों रहा? मेरे भी कुर्ते पजामे दे एक। 2 किलो घेवर दिया मलाई आला तेरे खातर। घेवर नै खामखा मीठा खा के और मोटा हो जाऊंगा खामखा मैं। बढ़िया चीज ले आओ, काजू बादाम तलवाई किमे। हम खा लेंगे, बालक खा ले, कुलदीप खा लेगा, कुलदीप की बहू खा लेगी, मैं खा लूंगी। तेरा भर ले पहले तू तो। और एक आधा आइली भाई नै खुआ दी, मेरे छोरे धोरै तै आई। ठीक सै। हाँ, सच्ची सुनहरी बूझै थी। और? न्यू बोली उड़ै जाके बैठ गई बिमला। सुनहरी भी और बिरमती आओगी, न्यू कहेगी के ल्याई खाण नै। मैं कहण लाग रहा नै, सारी लुगाई बूझै थी। हाँ जी, कद आओगी? मखा बेरा कोनी उसका, हवा हवाई हो रही है वो आजकल। छोड़ सारी बात, कोई आई थी के मन्नै आइली बाइली बूझण की? तो इनके कहूँ मैं और गीत गाऊं सूं के सारी आ ली एक एक बार। हैं? बहू नै न्यारी। तो दिमाग उड़ै जा रहा था मेरा, छोरा बहुआं धोरै। ठीक सै, तेरा दिमाग तो जा रहा है, फिर भेजूं तन्नै उल्टा है। चल जाएंगे। देख्या के तैयार सै। और? एक बात बता, फेरे लिए थे जब सात कसम खाई थी, मैं तो अपणे धणी के लिए रहूंगी। इब होगी कसम पूरी। इब बुढ़ापा में कसम रह जाएंगी के? अच्छा, या बात है। अच्छा। कोनी रहूं। इब तू तेरे और मैं मेरे। या कोई बात थोड़ी होई। या बात होई ना तो लड़ाई मच सकी दोनों की। ये बराबर की औलाद होगी। हाँ। नहीं तो वो बेटे दिखण लागे, बहू दिखण लागी। फिर तो न्यू ऐसा काम है, तू तो इनकै धोरै रहिए, आड़ै बड़ा आदमी चाहिए, मैं उड़ै रहूंगी। हे भगवान, लुगाई के समझ में कोनी आया, मतलब वो क्या करें ना, बोला काम निकल गया तो पहचानते नहीं, ऐसे जा रहे जैसे जानते नहीं, हैं? हाँ। वाह, बात तू करण लाग रही सै। तन्नै बता। हाँ। बहू का कदे तड़कै आना स्याणा दे दे भगवान, तो मैं तो राखूंगी उसनै, राखणा आवै सै। या बात भी सही है। जाणा कोनी पड़ेगा। कोई बात ना, देख भगवान। और इसका पहला हो गया तो इस आला नै रख लूंगी। झोली ही भर दे ना भगवान, बस यही। और मैं तो कहूँ, मालिक, मन्नै तो दो पोते दे दे, दोनों का एक एक तो दे दे। अरे पोते नहीं, पोती दे। अच्छा, पोती दे दे भाई। हाँ, भगवान, पोती चाहवै यो, पोती दे दे। छोरे मारे सर में लठ सुसरे, और छोरी सेवा करेंगी, रहेंगी इतने भी, और बाद में बूझेंगी। छोरी तो अपणे घरां चली जाएंगी, पोते होंगे ना तो छोरा के बराबर कमावेंगे, बेचारा का हाथ बटवावेंगे कंपनी में, और के। लुगाइयां पोते क्यों लागी रहे? न्यू बोल्या, एक बात और बताऊं नहीं, न्यू बोल्या, घर की ट्रांसफर कर लूंगा। चल ठीक सै, वो तो अच्छी बात है, जुगाड़ कर रखा तो। मेरे तै तो भाई न्यू कह था पापा, बोला चिंता ना करे, इतना धन मैं नुआ दूंगा तन्नै, मौज करेगा। मखा भाई, मन्नै क्या आतर चाहिए, दो रोटी टाइम पर मिल जाओ, सुख तो और क्या चाहिए। ठीक सै ना? अरे काम कर, रोटी राटी बना ली? रोटी ना खाई थमने? कित खाई है, मैं तो खेत में तो आया था। उन बोड़िया ने कह। बोड़िया कॉलेज में तो आ गई होगी। ना ली होई ना तो तू घाल दे रोटी, तेरे हाथ कोन टूट रहे, सुन गी, मन्ने भूख लाग रही से। ले जा, तेरा यो, तेरा बेटा बहू का फोन आओगा फिर। और? हाँ। कसूती है भाई, जाके बैठ गई उड़े, नो कोन देख्या। अभी खसम भी एकला घर में से। अरे देखा उड़े। माँ। सांग माच रे। हाँ बेटी। आ गई के? आ गई। थम कब सी पहुंचे? मैं तो इबे पहुंची थोड़ी देर में। पहुंचना तो ठीक से, माँ भी ठीक से। यो के सांग से तेरा? तो माँ, कॉलेज में तो यही पहर के जाया करूँ, फिर सब उड़े यही पहर के आया करें। कॉलेज में ये पहर के जाया करें? ये म्हारा कोन पहरे बेटी, ये उरा कोन चल रहा है पहरावा। तो माँ, मैं कौन सा ऑटो के आगे तारा है, सीधी घर में बड़ जाऊं? ना, ना, भुंडी लागा, इसका मतलब मैं कै दिन रह के आई, तू तो नुए गई होगी। हाँ माँ, मैं तो नुए रहा करूँ ना। ना, ना, सूट सलवार पहरया करे बेटी। माँ, जिसा देश उसा भेष होया करे, और संस्कार अच्छे होने चाहिए माणस के, पहनावा तो क्यों हो, नू बताओ। हाँ, संस्कार तो आपे दिख ज्या है। क्यों यो पहरावा देख के अगले नुए कहेंगे, बढ़िया संस्कार कोन दिए। माँ, इतने छो मत ना हो, मैं इब्बे साड़ी बांध लूंगी और घर ना आते ही साड़ी पहर लूँ, काम भी करूँ सारा, सिर्फ कॉलेज में पहर के जाऊँ ये तो। कॉलेज में आकर तो सूट पहर के जागी, ठीक से बेटी? इब तो मैं तने कहूँ, देख राम ते फिर घर में लड़ाई माचे, कोई फायदा कोनी, छोरा ना कहूंगी मैं। तो माँ, आप इन्नू देखो ना, लड़ाई मचाण वाले काम में क्यों करो हो? जिसी हूँ, इसी तरीके ते रख लो। ये तो इसी तरीका के करेगा, सिर पर चुन्नी भी कोनी, देवर जेठ भी मिले, कोई सुसरा लगदा हो घर में, वो भी मिल जा। चलो कोई ना माँ, थम बैठो, मैं चाय बना दूँ थारे। मैं भी ओले काढ़ काढ़ के चालू, इब तो तने नू कोन दिखदी। के बात माँ, आप अर मेरे में फर्क कोनी, आप वाले टेम अर इब वाले टेम में फर्क कोनी। किमे फर्क ना सोच दे मार ले। ठीक से माँ। हाँ, कॉलेज भी बंद करवा देंगे इसे, है बुढ़ले, पंचायत करती खड़े हो जाएंगे आड़े, रहना गंदा कर देंगे मेरा। क्यों मुंह लटका रही, क्या हो गया? क्या हो गया? तन देखी कोनी, तो 15 दिन हो गए मैं गई ने, और तू देखे कोन था, कह नहीं सका तू। मैं सवेरे जाऊँ, शाम ना आऊँ, मन्ने के बेरा के देखूंगा। के बेरा, वो बेरा के पहर की जा स्कूला में, कॉलेजा में। देखिए, इतने इतने कटे ओड़े, ये गोडे दिखा दे, पूरे तो सांतल दिखा है। कॉलेज ये बहुआ के काम से के? नोए पहर की जा रहा कॉलेज में बालक। नहीं जाया करे। जाई दे कॉलेज में गई, कहते तेरे माँ बाप ने भेजी से। तै भी गया था। जो आगा कुलदीप तक कर ले बात, मेरा माथा खराब ना करे। क्यों करा कर रखी? पूछ ले। सच्ची कर रखी बेटा, नो बता। के बात हुई? मन सौ लुगाई टोका रहा मैं, अक यो के सांग सही थारे। पक्के पर पर के जा, कटेड़े कपड़े वेर। तो माँ इब के बतावां, मन तो कह ली रू कॉलेज में के दिक्कत, सब पहर के जा। अरे इब के कहूँ, घर ना अंदर अपना साड़ी सुड़ी पहर ले है। सब तो गू खांगे, हम भी खावां। उल्टी बात से लुगाई की तो भाई। अरे नौकरी लाग जाए कल ने, ये पहर की जाएगी फिर भी। नहीं, चून चान, रोटी राटी सारा सौदा, फिर गू खाने की जरूरत पड़ेगी। किम बात होई या? तो समझा नहीं सकता उसने कि अपने तो कोई कोनी पहरे। समझाओ, मेरे लिए भी सुन ले, घर ना आंदी अगली साड़ी पहर ले, सूट पहर ले है, सारा काम करे है, कॉलेज में पहर के जा, के कहूँ बाबू? अरे तेरा जमाना कोनी रे, वो टेम और था, ये बहुत बदलाव हो गया। कॉलेज में नू पहर की जागी, कटोड़ी पटड़ी। अरे फैशन से हो, कटोड़ी पटोड़ी। तो ऊपर जम्पर पहर ले, तले पजामी पहरे सब है। पर आ दिया कर, हमने ना बेरा। वो टाइम गया माँ, समझ बात ना। एकदम एडवांस हो रहा है, 5G आ रहा है, 6G आने वाला है। इन्हें के बेरा 5G? तड़का में तेरे दादा और परे ना रवे हैं, उरा आवेंगे ना, और देखेंगे लक्षण। तो घर ना तो ठीक रह से यार। घर ना पहर रख साड़ी सुड़ी। पर आ लो, इतनी इतनी ले के दे दो। वो तो आपे पहर मैं चल जाएंगी बाहर ना, भाई सुन, 15 दिन में तो आऊंगी कोनी आड़ा। बस। बोल भाई, कर पर ले आओ बात। तुम ऊपर आओ। वो शहर में रह, वो कौन पर दी? कोनी अगली मन माने, इसका मन मानने से, ठीक से पहर बड़ा थोड़ी है, घर आए रहे तो। घर आ रहे हैं। एक बात बताऊं तन्ने? कान ते लड़न लगी माँ, के बात है? मतलब की कड़ा है ने, तू घर है घर में, ना तो 15 दिन तक आराम से बैठे थे, कोई कीड़ी का कुड़का कोनी होया। ठीक से आराम कर रहो, कोनी माना तेरी वा, मान तो जागी वा। यार, वाह बात माँ मना दी। तो तू मना ले माँ। लठ लेके बैठ जाया करे सवेरे, बारह ना कहिए के कहे माँ। ना मैं क्या कहूँ था? हाँ, ठीक से। पकड़ो चोटी एक दूसरे की। हाँ, ठीक से। उठण दो तुम माँ। हाँ, पड़ोसियां ने दिखाओ तमाशा। के बेरा मैं पड़ाऊंगी। इन्हें देखने दो फिर। बीच में ना आइयो बाबू बेटा। ना, ना, अब तो देखा भी कोनी। छाता भर के लोग देखेंगे, हम कौन देखा? लोग क्यों देखेंगे? कुआड़ मूंद लूंगी। देखा? 5 मिनट में तेरा बीपी हाई हो जा माँ। फिर तो नु कहीं पसरी पाओगी कोई, डॉक्टर के समझ में कोनी आओगी, उथल उथल देखेंगे। बढ़िया खाना है, देख, तो कहेगी वो बना के दे, बढ़िया तेरी सेवा करे। के करे ना, पहले तक बढ़िया। कोनी कहंदा माँ, मैं समझा दूंगा। ये समझाई कोनी है के? मेरा कक समझा के माँ नाटै भाई नहीं पहरनी। समझा के फिर मैं खुद समझ गया कि ये बाहर तो पहरेगी, मानो कोनी। जब हमने एतराज कोनी, तो दुनिया के हमने स्थिति सी कर रखी है, बता, हैं? बता। तन्ने के फायदा बाबू, कलेश हुआ क्या था? अगली नू कह घराणा चाहिए, थमने घराणा बहू चाहिए, उस हिसाब तै रहूं। बाहर नै छोरी बन के जाऊं, पढ़ूं मैं, बात खत्म। के कहूं? भाई, नू है, तन्ने बताऊं, गाम राम से थोड़ा यो फर्क से भाई। बहू और भी जा, किसे की गली में तो देखी के तन्ने भाई पहरदी। और भी जा, बहू तो सारा गाम की जा से। तो माई थोड़ा शांति कर ले, पहले घाम लिकड़ रहा है, उम्मस हो रही है। लिकड़ा रहेगा। क्यों पंखे पाड़ा है? देख, फालतू बात तो करण की जरूरत कोनी बहू ताई, प्यार तै समझा दे अगर समझे तो तेरे ताई। ये मेरा बरगा तो कहंदा भी अच्छा ना लगे। समझा दूंगी जिस दिन मेरे हाँ, समझा देगी, कम ना मैं नहीं। बोले डाल, तीसरी आँख खुल गई ना जिस दिन मेरी। हे भगवान। अपनी तो माँ दो आँख से ना, ये चश्मा तो खुला है, तो भोले की ढाल तीसरी कड़े खुलेगी? इब नू के देखा है माँ? चश्मा चक्कर कोनी, बिना चश्मा भी दिखा मने। वो मन्ने देखा है। ये तो मैं घाम की मारी लगाऊं सूं। वो देखा था एक बार, भीत में टक्कर मारी थी, गेट छोड़ दिया। नू नू करती चल रही फिर तो आंधे नाल। और प्रिया ने कोई लको दिए ना तो बेरा पाट जा तन्ने। कदे ना लको, सिखा दिए तो तू। कह दे भाई। ये बात सुन। सारे की असली फुट्टी पाऊंगी फिर मेरी। कोई फायदा कोनी बाबू कहने का, मान्या कर। और सुत्या घालूंगी नून मिर्च आंख्यां में। देखा? हाँ। नू तो नून मिर्च की कड़े तो महंगी हो रहे हैं, डंडा दे दी सीधा माँ आंखां में। जेली धरी वा पांच सिंगड़ा वाली, वा के काम आओगी? वाह, मार सीधी। जेल तेरा बाबू काटेगा। जेल तेरा बाबू काटा है। तू तो मरे जागा, जेल कुण करवाओगा मेरी? बोल, देख ले। आप पकड़ ले जा आजकल। मन्ने मार के छोटे में पीछा घुसण प्या दूंगा, सवेरे सवेरे दिमाग खराब ना करे। मारे दे ले। मारे दे। शर्म तो सा कोनी, छोरा का तू मेरे थप्पड़ मार देगा। बाबू, यार पचड़ा तेरी है माँ। तेरी दादी नू कहा करती, मैं मरे पाछे तेरा रिमांड लिया करेगी। वो टाइम आ रहा है जी, सर पे बैठ गई कती। डट जा बाबू, घेवर ले रही है 2 किलो, सुंगाओ भी ना की, के सींग फसान लाग रहा। फूक दे इसका घेवर ने, खा रखे इसका घेवर, खुआ दिया सारी जिंदगी घेवर खुआ इसने। कितने सुथरे फूल खिल रहे हैं। के बात माँ, फूलां ने देख देख किस तरह हंसो हो? ए, मैं तो फूलां ने भी देख के हंसूं, तन्ने भी। मैं भी नू सोचूं एक फूल सा पोता हो जाए मेरे। इनके देखो कुकर फूल खिले, मेरे खिल जाए एक तावड़ा सा। जा म्हारी, देख के सुथरी लागे बेटी आज। आज मतलब, मैं तो रोज साड़ी पहरूं हूँ। मैं तो जा रही थी ना, मतलब बेटा धोरै। तो माँ, आप मेरी ये बात समझने की कोशिश करो, मैं सारी ढाल रह ली हूँ, घर में हूँ तो साड़ी भी पहरूं। और आपने बेरा, आज मैंने थारी फेवरेट भिंडी की सब्जी बनाई है, रोटी सब्जी खा लो चटक से। सारा काम कर लिया? और शाबाश। इब कॉलेज में जागी? ना माँ, इब कोन जाऊँ, आज छुट्टी है। हाँ, देख, मैं भी कर सकती छुट्टी आज तो। मैं नू कहूँ थी माँ, वो रोटी गर्मा गर्म है, लूणी घी धर के खा लो ना। हाँ, ठीक से बेटी, तू भी कॉलेज में तो आया करेगी ना आगे तै। मैं भी नूणी घी अर मिर्चों की नै अर चटनी बना के नै अर दही दही सारी चीज रेडी रखा करूंगी। ना माँ, मुंह तो काट दिया बात, लेकिन करना कुछ कोन्या। मैं कॉलेज में तो आके खुद कर लिया करूंगी सारा काम घर का। रसोई में बड़ भी नहीं जाओगे। हाँ, थमने की में खाना पीना हो तो बेशक, नहीं तो काम का हाथ नहीं लगाओगे। किसी बात करे बड़ी बेटी, माँ बेटी किसने बांड्या? एक तो पसीने पसीना आवे, इतनी गर्मी पड़े, और एक फिर आके रोटी बनावे। माँ, फिर क्या हो गया? मेरा अड़कस कोना? और लुगाई काम न देख के आलकस करेगी तो वा कोई लुगाई हुई? देख्या, कितने संस्कार भरे पड़े। और सामण ला रे माड़ी माड़ी और मेहंदी ला ले। माँ, सुथरे लगाऊंगी। इब कॉलेज में अजीब लागे, थमने बेरा नू कह दे। अगा मैडम भी नू कह देंगी, इन छाप्या पे ध्यान रखा करो, पढ़्या ना करो। कोई बात ना माँ, थम बैठो, मैं रोटी घाल ला दूँ थमने। और फिर बढ़िया ना सरसों का तेल गरम कर रखा, लहसुन गेर के थारे पायां की मालिश कर दूंगी। कोई ना, फेर कर दिए। फेर ना फेर है, आज तो छुट्टी पे हूँ। आज बढ़िया सेवा पानी करवाओ आज तो। दुख दे, आदत पड़ जाएगी। फिर क्या हो गया, आदत पड़ जाएगी तो मैं मर गई के? हैं, उल्टी बात करे, मुंह बंद। चलो ठीक है, रोटी घाल के ले आऊं मैं। हे भगवान, उठा लूं। आ गए आप? मैं तो आ गया, पर एक बात बता। हाँ, बोलो। तेरे तो साड़ी सूड़ी कोनी के? सारी हाण सूटां ने पहरे जा तू, एक आधी साड़ी बांध लिया करे। आज थाने मेरे सूट भी दिखण लागे। उस छोटी ने तो देख ले, वा जींस पहर के कॉलेज में जाण लाग रही। तो फिर तन्ने के लेना उसते? तन्ने अपना देखना है। मैं तो अपना ही देखूं हूँ। फिर मैं एक बात बताऊं, साड़ियां के रुपये क्यां तै लवाया करे? तीसरे दिन बाजार में जाई रहे तू। मन्ने कोनी अच्छी लागदी वे। फिर या ही तो बात कहूँ, अच्छी ना लागती तो खरीदा क्यों करे उनने? मैं तो और लेके आऊंगी नई। ले, देख लिया, सुन लो, मैं धरी, हमें तो बांधती कोन्या। वे मन्ने पसंद कोन्या तो मैं के करूं, मैं ना डालती। माँ आ गई। फिर ले आई भी तो तू है थी। हाँ माँ। के उरे पंचायत कर रखी थमने? पंचायत के करे? इतना ना गट लेके में काम कर लियो। हाँ बेटी। हाँ माँ। इबे उठण का टाइम से तेरा, देखिए क्या बज रहे हैं घड़ी में। माँ, उठ तो जल्दी गई थी, नीचे प्रिया नहावे थी और तैयार हो थी, मैं सोची वा लेट हो जाएगी, फिर बाद में नहा के तैयार हुई हूँ मैं तो। ये तो नीचे भी नहाया जावा रे, और काम कर ले, इतने बाद में नहा ले रे। माँ, तन्ने बेरा तो है ही, मैं बिना नहाए ते रसोई में ना जाऊं। रसोई में तो कोन्या जाओ, मान ली। उड़े तो बेटी तू बड़ी बाज बाज के काम करया करदी, हैं? अर उरा मैं काम करूँ, अच्छी लागे तमने? तो काम करण तो लाग री माँ। कड़े करण लाग री? अरे के धोतनी ल्या रखी इतनी मन्ने रुपये ला ला के, उन्हें जूड़ लिया कर। माँ, वे मन्ने पसंद कोन्या। कि मैं तो दे ये तरी चीज है। तन्ने चाहे घी का ड्राम में गाड़ दियो। ए माँ, ठीक सै, इतना मोटा होणा के ठीक है? आप तो उठ्या जा ना बैठ्या जा। मेरी उम्र में कोन्या बैठ्या जागा, इब तेरी उम्र देख के सै। अर ये बाल बूल ना खिंडाया कर, रोटी पोंध्याणी मैं आवांगे। ये कर ले हाँ, बेरुपड़िया की ढाल बांध लिया कर अच्छी चोटी उरे। आ जाओ नीचे उतर के। हो गया ढाई बजन चालू। सुनो, मैंने बोल दी मेरे को। अरे। माँ। हाँ? नमस्ते बेटा, नमस्ते। ठीक हो? ठीक हो? के देखे सी सब, बतेरा सुथरा है मेरा बेटा तो। ओहो माँ। क्यों? चिड़ माच गई। हाँ, माचण दे, मन्ने तो लग गया शुरू तो सुथरा। सारी चीज तेरे पसंद की। ठीक है माँ, बढ़िया करा। चूरमा लाई मेरी माँ, खा लियो आज। और? तेरे खातर लाई, मेरे खातर लाई है। आप खातर लाई हो? बस। जमाई पहला। कोई बात ना माँ, तू इन्हें पहला राख ले, मैं तो उस समय राजी हूँ। आज मेरी सासू उधर चला। और बताओ जी, पहले तो बड़ली बहू धोरै रहा करदे, इब मेरी बेटी धोरै आ रहे हो, सेवा पाणी ठीक तो हो रही सै ना? सेवा में तो जी कोई कसर कोनी, सेवा बतेरी करा है, मैं नू नी कहंदी कोनी करदी। हाँ। फिर सै ना ये पैरण ओढ़ण नै लेके ना थोड़ा बेपसंद का काम कर दे है। इब नू बताओ, बाहर रवा ना तो किम्मे पैर लियो, कोई आंट कोन लागे। इब कुणबा में रहूं जी मैं। बात तो ठीक हो। ये फिर पैंट पुंट पहर के जाणी मेरा पसंद कोन, देखो। तो एक बात बताओ, कॉलेज में जा बालक, वो तो उसे के हिसाब तै जाओगी, घर में की शिकायत बताओ मन्ने, भाई आपकी सेवा नहीं करदी हो, काम नहीं करदी हो, उल्टा बोलदी हो। न्यू किम्मे कोनी कहंदी, बस उसमें तो यो खोट सै, इब हम सां किम्मे गलती कर दिया तो वा नू ना देखा या मेरी सासू सै, मिनट में धमका देगी। के बात है, प्यार तै कोई कोनी बोलदी के? प्यार तै बोले सै, करया कराया खो दे सै एक मिनट में। तो वा तो हमने ही कोनी बख्शा करदी। मेरी बात भी कोई गलत लागत थी तो मन्ने ही टोक दिया करदी। आप में अर मेरे में फर्क सै जी, आप रह गए माँ, हम सां सासू। किसे का आगे कोई बैठी हो मेरे धोरै फेर वा नू बोल दे तो? आप भी माँ ए सो, सासू वाला रोल वा रखे कड़े सै, माँ ए माँ ए तो करे जा हमने वा। फर्क सै जी, उरे की बहू है वा, नू कोनी उरे की छोरी है। कोई न, समझा दूंगी मैं, कोनी बोलेगी। और बता, कोई शिकायत, काम धंधा? बस के शिकायत सै, किम्मे शिकायत कोनी। ना भाई, आपकी सेवा में, सुसरे की सेवा में, देवर जेठ की सेवा में, आणिये जाणिये की सेवा में कोई कमी छोड़ दी हो ना, तो सौ उलाहने बटूंगी जी। सासू ने के वा सुसरा ने भी कह दे है, ये धूमा क्यों कर दिया पापा? धूमा क्यों होक्का तो पीवेगा वो। अच्छा, होक्का पीवे हैं चौधरी साहब। कोई न, समझा दे, बालक सै जी, इसी बात आप भी समझा सको हो। मानना जब न, वा नू कह ना, नुए पैर के जाया कर जींस जांस तो। तो वा तो मैं भी कहूँ हूँ जी, कॉलेज में जाओ जी तो बालक कपड़े ढंग ते पैर के। कॉलेज में जावा मान ली, नीचे पजामी पहर ले, ऊपर ले जम्पर पहर ले, कोई दिक्कत कोनी, ऊपर चुन्नी ओढ़ जा। घर तै सिरा सिर उघाड़ा जावा है, पुलिस में कोन लाग रही वा के टोपी लेके जाना है। चलो कोई ना, आपकी शिकायत पूरी करूंगी मैं, ठीक सै? फिर तो राजी हो जाओगे मेरी बेटी? मैं तो राजी हूँ, मैं इब के सींग मारूं थारी बेटी ने, बूझ लियो। ना, मखा भाई किमे घणे ना, और न्यारे बतला लियो थारी बेटी तै। शिकायत लाग रहे हो बड़ा बड़ करना में। ना, ना। आपकी तो बड़ाई कर दी, कर दी, कोनी हटदी मेरी बेटी, सारी बार मेरी जो बड़ाई के लायक होगा ना, उसकी करी जागी, इसमें चाहे आप और चाहे मैं हूँ। हाँ, ये काम ना करया कर यार तू, इब तो हाथ चलांगे, तड़का नाम ले है, कद तोड़ा पहुंचांगे, कद कावड़ ठावांगे, तेरा कोई संग कोनी यार। और बिजेंद्र गेला जाऊँ, वो भी टाल करवा इतना। आ जाओ जल्दी एक बार। हाँ, बोले तेरा आज चलना है। ठीक सै। कित जाओ है? अरे कावड़ जाने की सोच रहे थे भाई, सुना दे। ठीक सै। मैं तो ठीक सूं। मैं न्यू कहूँ था, इब तो बढ़िया भी नौकरी लाग रही है, मन्ने 1 लाख रुपया की जरूरत थी। क्या जरूरत पड़ेगी? अपना खुद का के मैं काम चालू करूँगा भाई। नौकरी कर लिया भाई, काम धंधा में रिस्क है परवीन। अच्छा, हाँ। तो मन्ने सिखाओगा के? भाई सिखांदा कोनी, मैं तो भाई है जा हमारी कहूँ हूँ, ना देश कर रहा, मन्ने के मतलब। हाँ, तो बस तो वो मेरा काम है, क्यूकर चाले अर क्यूकर ना चाले। तेरे तै रुपया की कही है, वो बता होंगे कि ना होंगे। रुपये ले बूझ दूंगा, तेरी बढ़िया तै बूझ के बता दूंगा भाई, रुपये कर देंगे ले, रुपया नहीं तो कोई बात कोनी। ये बात, तेरे हाथ में किम्मे कोनी के? अगली नौकरी लाग रही, उसके खाता में देखने पड़े कितने पड़े, कितने मैं झूठियां भर ले, पाछा नु का नाट गया भाई, बूझ के तो बताऊंगा यार। ठीक सै, मन्ने आज बता दिए बूझ के। आज बता दूंगा, फोन कर दूंगा। ना होंगे तो अपना और किते जुगाड़ करूंगा। कि मैं काम भी शुरू करा के देख्या भी सै। करूंगा के मैं, वो तो शुरू करे पाछे ही बताऊंगा। नू है भाई, एक तो ज्यादा किराया ठा ले दुकान दुकान, पाछे फिर दिक्कत हो जाए, काम ना चले तो। इसा जुगाड़ कर ले जो तन्नू लागे, हाँ भाई, यो काम चल जाएगा, कम रुपया धंधा है भाई, नुकसान भी लग जाए तो कम ना ओट ले आदमी। ठीक सै, घणा ज्ञान ना बांटे, ज्ञान बतेरा मेरे धोरै। चलो भाई, ज्ञान हुआ तेरे तो पैसे भी हुआ। वाह बात सै, माननी तन सै कोनी, पहले मानी थी, मानना। अरे घर का घर छोड़ के किराया पड़्या उड़ै। तेरे तो जितनी काम कही है ना, उतना ही कर दिए बस। कोई ना, बता दूंगा शाम में फोन करके। प्रिया। के करूं, मुश्किल में पड़ गई मैं तो माँ। के मुश्किल में पड़ गई? सर्कस में नाचना? को सर्कस में नाचना ना मन्ने तो। तो? माँ का फोन आया था, तबीयत खराब हो रही है माँ की। और इब उरा तो जाऊँ, ड्यूटी पर तो छुट्टी हो जाएंगी, महीने में दो छुट्टी मिला है। फिर मेरे समझ में कोनी आ रहा के करूँ और के नहीं। माँ धोरै जाऊंगी तो आना जाना घणा लंबा हो जाएगा। फिर तेरा भाई कोनी करना है? वो कोन्या, जब्बे कही है माँ ने। अच्छा रा। क्या हो गया था? ओ, परवीन आया था, कम से कम देख तो लिया यार, कौन आओ जाओ है। चाय पानी की पकड़ा दिया कर। तो मैं तो भीतर थी, मन्ने के बेरा, आवाज भी मार दो और। भीतर अपना बेड़ी थोड़ी मारा, के पाल ना सकते? तो जी मैं बाहर भी कान कोन लाए रखूं, अपने काम में बिजी रहूं, जो मैं नू देखती रहूं, कौन आ रहा, कौन, मन्ने ताका झाकी कोनी आती। अगला बात करा, आवाज भी आओ, घर ना आओ, गेट बाज जाए, मन्ने कोनी सुनी, आके बोलो। के बात है? कान तो सब बता बने। कोई बात ना। मेरी माँ तो बात करो, जब तो रसोई वाली बात भी सुन जा पाना, जब कान फेंक दोगे। कम से कम वे बात तो कर लो जो सच में करूँ हूँ मैं, जो मेरी दिनचर्या, वे बात तो कर लो। तू क्या सोचे फिर? बेरा कोन मना है? सारा बेरा था, तो सारे जान का। तेरी माँ तो जो बतलाओ ना, सारी बात हमने बेरा की। हाँ, बेरा है, बोलो आगे। बस तो। मैंने लाख रुपये जरूरत से, परवीन ने लाख रुपये दे दे। क्या जरूरत पड़ गई? दुकान दुकान करा है, बोला काम धंधा करूँगा खुद का। तो फिर कोई ना, कह दे भाई, मैं सामान गिरवा दूंगा। सामान की गिरवा दूंगा? मन्ने के रखे कर अगला बुझी थी, नु माफ कर लूंगा, तुम मेरी बात सुनो, थमने तो बेरा कोन्या, क्यों अपना सीधा ड्यूटी पर जाओ, ड्यूटी पर तो घर ना आओ। मैं कॉलेज में भी जाऊँ, बाहर भीतर भी जाऊँ, अरे तो ड्यूटी पर जान लग गई, तो भी बाहर आना जाना रहे। इसके चलत तो ठीक कोन्या ना, यो ठीक रास्ता पर चलता, थम रहन दो इसके चक्करां ने। अरे पहली बार रुपये मांगे हैं। पहली बार ना मांगना, कोई 1000-2000 कोन मांगे, लाख रुपये मांगे हैं, समझे? के बात होगी तो? के बात होगी? उल्टे दे दिया, कहण लाग रहा, खा के मरा थोड़ी है। उल्टा हमने चाहिए भी कोनी, पर कोई ढंग का काम करे तो देने ने जी करे। अरे मन्ने बुझी थी, बड्डा भाई है, के कहूँ, नु मिला ता रहन दे, ज्ञान ना तो बतेरा मेरे धोरै, तू पैसे दे दे। दुकान नहीं करनी है ना, थारे तो बता तो सका है, इस चीज की दुकान करूंगा, कह दो भाई ले मैं सामान गिरवा दूं, बता के के लेना है, जब बता दे तो बोलो। अरे मन तो वाए कही थी, बताई तो कोनी, और मैं के रोण लाग रहा हूँ? और मैं भी के रोण लाग रही हूँ फिर? किते न किते इसी जगह यूज कर लेगा उनने, सारे फंस के खड़े हो जावांगे, रहने दो। वो जितने कमाओ है ना, ताजा कमाओ, ताजा खाओ, उतना बतेरा उन खातर। दो ही बात है, एक तो कहता नाट जा साफ, और कहाँ भर ले। ना, मैं साफ नाट गई। और जब थारे ते ना कही जा, तो मैं बात कर लूँ एक बार जेठ जी रे। वो गया जेठ जी तो इब क्या बांध थोड़ी रखा मना। तो कोई बात ना, फिर नाट जियो थम, मना कर दियो, नु कह दियो कोनी भाई। बस ठीक से, ये काम करिए तू। मैं पहली बार रुपया की, मैं तो मन्नू कह दी माँ, जो फिर तो मेरे तो बूझण आए थे, मेरे तो बताण आए थे, कौन सा काम करण आए थे? बूझण आया था, मैंने उस तन्नू कही है। तो बूझण में तो हाँ ना होया करे, और हाँ ना के ऊपर फिर सवाल ना होया करे। जब मैं नाट गई तो फिर आगे क्यों बोल रहे हो? के बात, गलती कर दी ज्वाइंट खाता खुलवा के? चलो कोई बात ना, दे हूँ लाख रुपये, पर आगे किमे हो ना तो मेरे तो ना कहियो, कढ़वा लियो, आज चाल पड़ियो। तेरे तक कहना तू एसपी लाग रही है। आ गए आप? आ गया। उदास उदास क्यूकर हो रहे हो? के बात, पीसे की बात कोनी बनी? पीसे की बात बन जाती तन्नू दिखो के मेरा मुंह? नाट गया वो। नाट क्या तो गया? ना बने उसके धोरै, उसके भीतर थोड़ी बड़ रहा हूँ मैं। नाट गया अगला। वे तो दोनों नौकरी लाग रहे, फिर भी कोन बने उनका। तो इब उनके बैंक बैलेंस चेक करूँ के जाके ने? नो बोला, कोई ना भाई, मैं ठीक से भाई, ना है तो। तो इब के करोगे? करना क्या है अपने, बैठे हूँ शांत, पैसा जुगाड़ होगा जब करूँगा क्या मैं? फिर एक काम कर लो आप। बक ले, तू भी के बकेगी इब? सारी हाणा छो में ना रहा करो, पहले सुन तो लिया करो बात ने। हाँ तो बोल, इब तू के ज्ञान देवेगी? ज्ञान कोन देंदी स्याणा, जब बाहर ते पीसे उठाओगे तो ब्याज देना पड़ेगा, और जब टाइम पे ना दे गए तो वो घर छड़ेगा। इससे अच्छा मेरी टूम ने गहने धर दो आप। या बात तो तू ठीक कहे है। ठीक है कहूँ, धर दो। हाँ, वो तो तू सही कहे है, और किमे रास्ता भी कोन्या, और फिर काम बढ़िया चल जाएगा, तो ये तेरी टूम उल्टी छुटवा लेंगे। जब ये तो कहूँ हूँ, जगह जगह हाथ फैलाना नाम तो ये टूम में धर दो। सही कहे है, ले दे दे। और वो अलमारी में मेरी गुट्ठी धरी है ना, वा और ले दिए, किमे न किमे सहारा लग जाएगा। सही कहो आप। देख, किसी किस्मत हो रही है। किस्मत ने दोष ना दो, और ये टूम ठेकरी तो मुसीबत में ही काम आया करे, और देही पे तो ये वैसे भी बोझ है। ल्यो जी। ठीक से, मेरी गुट्ठी और ल्या दे। ले आऊं। अरे किमे काम कोनी सोचे के? तो कही थी उसतै अक लाख का रुपये दे दे, उसकी नाड़ ए कोनी मुड़ी। तेरे रुपये कड़े गए, उड़ै कमाया करता। परवीन! अगली ना। अरे। हाँ बाबू। क्या करके आया भुब्बू का बच्चा? क्या हो गया? हैं? क्यां तै मारो, किमे बात भी? इसे तो पूछ ले, क्यों मारूं इसके? अरे, ये फोन टूटेगा। क्यां तै मारै है? लाख रुपया का सट्टा खेल है ना, जान तो मार दे ना, ससुरे के ना, हरामजादा। हाँ, सट्टा खेल यार, लाख रुपये किसने दिए थे? एक मिनट बाबू। वो क्या हो है? हमने दिए इस तै लाख रुपये? तो दिमाग खराब सै के? तो? मैं नाट गया था, मैं क्यों दूं था? अरे, बोलता कोनी बे? रुपये कित तै ले आयो? मेरे तै नू बता दे, लाख रुपये कित तै आए तेरे धोरै? बाबू, मन्नै माफ कर दो, मन्नै इन तई मेरी सारी टूम दे दी। प्रिया धोरै रपिये थे, इसने तो दिए कोनी, फिर मैं सोची मैं मेरे धणी की मदद कर ही दूं। पे कर दी मदद है, इसा बढ़िया होता मैं कर दिया मदद। और यो सै के मदद को लायक? हाँ? अरे। जाके कुआं पड़ जा। इतनी बार बूझी थी मैं, काम बता दे कैसा है, एक बार भी बोल्या के? हैं? ये मारोगे के सारे जणे लाग के भाई? मन्ने बेरा था ना काम के था के ना। मारोगे? हमने तो मैं हमेशा गलत लागी सारे कुणबे नै, कद्दे किसे चीज में सही कोन लागी। अरे गुंडा टोळ मार है रे, तस्करी करे सै पोसत की। ठीक है बहू। तू के कह, मारोगे? यो सबने मरवाओगा, यो जेल काटोगे। रुपये भर के पेंडा कोन छूटेगा। तेरा बिजनेस है। 10 बार बूझी थी मैं, एक बार बता दे के काम सै। ते तू बूझै है मेरे तै। अरे कमा के खा लेंदा, इसतै आच्छा रिक्शा चला ले। इसने किम्मे कोन, फैक्ट्री में लगवा दे बाबू। पते जोर ली फैक्ट्री में लगवा इसने, सवेरे जा सांझ नै आगा, ठीक हो जाएगा। भाई, उड़े तो पेंडा छुटवाना पड़ेगा। मैसेज आ रहे उड़े ते। जाऊं सूं उड़े तो। या बहू सही कहवै थी, इसने आगे की सूझ गी रे, म्हारी आँख फूट रही थी। इसने दे ले, वो तो रहण दे माँ। पहले बता दी इसने, यो खो देगा रुपया ना, ना देऊं मैं इसने रुपये। मानना तो कोनी पर किसे की तू भी। के बात? क्यों मान के मानी थी उस टाइम? अरे तो सुझा लिया था। माँ तै दोष देने की जरूरत ना है। तो रहण दे, मन्ने भी ना बेरा था इतना। दुकान की कहता है वो। जी तो ऐसा करे ना, अरे मार दूं जान तै। गलती होगी। ये भी सुधर जा तो बड़ी बात सै, गलती होगी। अर तू आज तक काल होगी, म्हारे तै पूछी भी कोनी, गहने काढ़ काढ़ दे दिए सारे। माँ, मैं क्या करूँ? ये न्यू बोले मिले कोनी, बिजनेस शुरू करूँ। हाँ, तो बिजनेस कर दिया, जेल काट इस गैल, बढ़िया। दोनों कर लियो बिजनेस। चाल बाबू, क्यां बाट देखै, आ जा। एक भी न्यू कही के, अक माँ बाबू मैं गहने देऊँ इस तै।